श्री गणेशाय नमः। श्री जानकी वल्लभो विजयते। वर्णानामर्थसंहाराम् रसानां छन्दसामपि मङ्गलानां च कर्तारौ वन्दे वाणी विनायकौ भवानी शङ्करौ वन्दे श्रद्धा विश्वासरूपिणौ याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धा स्वान्तस्थमीश्वरम् वन्दे बोधमयं नित्यम् गुरुं शङ्कररूपिणम् यमाश्रितो हि वक्रोऽपि चन्द्रः सर्वत्र वन्द्यते सीतारामगुणाग्राम पुण्यारण्यविहारिणौ वन्दे विशुद्धविज्ञानौ कवीश्वरौ उद्भवस्थितिसंहार हारिणीं क्लेशहारिणीम् सर्वश्रेयस्करीं सीताम् नतोऽहं रामवल्लभाम् यन्मायावशवर्ति विश्वमखिलम् ब्रह्मादिदेवासुरा यतसद्वादमृषैव भाति सकलम् रज्जौ यथा हेर्भ्रमा यत्पादप्लवमेकमेव हि भवान् बोधे स्थितिर्सावताम् वन्देऽहं तमशेषकारणपरम् रामाख्यमीशं हरिम् नानापुराणनिगमागमसम्मतं यद् रामायणे निगदितं क्वचिदन्यतोऽपि स्वान्तः सुखाय तुलसी रघुनाथगाथा भाषा निबन्धमतिमञ्जुलमातनोति जय गिरिवर राजकिशोरी जय महेश मुख चन्द चकोरी जय गजवदन षडानन माता जगत जननी दामिनी दुति गाता नहीं तवादि भाग्यावसाना अमित प्रभाव वेदो नहीं जाना।